Alert! Alert! करो मेरे सर जो। Alert! नमस्कार, तुस दिक्खा दे ओ गुलिस्तान न्यूज़ डोगरी ते अ'ऊं आं थुआढ़े कन्नै रंजीव मेहता। इस बेल्लै अस आए दे हीरानगर दे बार्डर दे कंढै। इक ते बार्डर दे कंढै इक होंदी फर्स्ट लाइन, जिसी जीरो लाइन आखदे, ओह्दे पर जेह्ड़े पिंड पौंदे, ओह् जीरो लाइन कोला पिच्छें जेह्ड़ा दूई लाइन ऐ बार्डर कोल दे बाद, क्योंकि दूई लाइन दा इन्ना ज़्यादा म्हत्तव ऐ कि शायद पैह्ली दा बी इन्ना निं होऐ। पैह्ली पर राक्खी आस्तै बीएसएफ बैठी दी ऐ, ओह्दे पिच्छें बन्न बज्झे दे न, होर तो गन्नां बी लाई दियां उ'नें, लाइटां बी लाई दियां ते तार बी बड़ी बड्डी लग्गी दी ऐ। लेकिन पिच्छें आह्ले जेह्ड़े लोक न, उं'दे आस्तै किश बी निं ऐ। ओह् अपने लैवल उप्पर गै इसदी बार्डरा दी राक्खी करदे न। अगर उत्थुआं कोई निकलियै औंदा ते इं'दे कोल कोई रोकने दा साधन निं ऐ, लेकिन एह् लोक फिर बी इत्थै डटे दे न, क्योंकि देश दी रक्षा इं'दे खूना दे बिच्च ऐ रची दी। इस बास्तै एह् लोक कोई समझौता निं करदे जिसलै इ'यै जेहा कोई देश दे उप्पर संकट आवै तां। पर गल्ल करां सरकार दे रवैये दी, पर इं'दे कन्नै इं'दा आरोप इ'यै ऐ कि साढ़े कन्नै हमेशा सौतेलापन गै होंदा। जिसलै बी कोई बार्डर उप्पर कोई गल्ल आंदी, हर गल्ल जीरो लाइन उप्पर। हून पिछले दिनैं खेतीबाड़ी दी गल्ल आई, सरकार ने जेह्ड़ी तारबंदी दे अग्गें खेतर हे, ओह् साफ कराइयै, उत्थै सरकंडा हा बड़ा, बड़े चिर दा, क्योंकि पाकिस्तान आए दिन, केई साल उत्थै कारण गोलीबारी करदा रेहा, जेह्दे कारण तारबंदी जेह्ड़ी ऐ, ओह्दे अग्गें साढ़ी जिन्नी बी, साढ़े देश दी जेह्ड़ी जां साढ़े लाके दी जिन्नी बी जमीन ही, ओह् सारी जंगल दा रूप धारण करी लेआ, उत्थै सरकंडा हा। फिर गौरमैंट ने जि'यां सीज़ फायर वायलेशन दा एह् जेह्ड़ा कम्म हा, एह् दौर मुक्केआ, सीज़ फायर होएआ और गौरमैंट ने उसी सरकंडे गी साफ कराया। हून पिछले दिनैं साढ़े डिवकाम बी इत्थै, डिवकाम ते नेईं आखी सकदा में, एह् कमिशनर सैकटरी तक जेह्ड़े न, ओह् इत्थै आए। डीसी साह्ब दो त्रै बारी आए, चीफ एग्रीकल्चर आए, डायरैक्टर एग्रीकल्चर आए, होर बड्डे बड्डे अफसरें इत्थै आइयै तारबंदी दे अग्गें खेतीबाड़ी शुरू कराई। पैह्लें पलोइंग कराई, पैह्लें हल बुहाया, फ्ही ओह्दे बाद मांह् खलारे उत्थै, होर ओह्दे बाद मांह् बड्ढे। हून इ'नें कनक दी बिजाई बी हून उत्थै कीती दी ऐ, पर जेह्ड़ी पिच्छें आह्ली ऐ, ओह्दे बारे च सरकार दा कोई ध्यान निं ऐ, इं'दे कोई निं पुच्छा दा। एह् लोक अपने लैवल उप्पर जि'यां अग्गें करदे, इ'यां करदे आवा। पर इं'दा सारें कोला बड्डा जेह्ड़ा दुख ऐ, ओह् एह् ऐ कि जंगली जानवर जेह्ड़ा इस लाके च होई गेदा, गूंदां, नीलसर ते सूर, एह् जेह्ड़े न, इन्ने ज्यादा न कि इं'दे फसल एह् लाइयै जंदे, ओह् खाई मकांदे। इ'नेंगी इन्ना नुकसान होआ दा पिछले, में आखना कि इ'यां ते गोलीबारी दे बाद। गोलीबारी जदुआं दी, एह् सीज़ फायर जदुआं दा जेह्ड़ा होए दा ऐ, जदुआं दी गोलीबारी बंद होई दी ऐ, ओह्दे बाद ते जानवरें दा इत्थै इन्ना आतंक होई गेदा कि इ'नेंगी अपने खेतर आना होऐ, दिनें दपैह्री बी इत्थै फिरदे न। कुछ इत्थूं दे लोक न जेह्ड़े किसान न, उं'दे कन्नै गल्लबात कराने आं कि तुहानू केह् केह् इं'दे कन्नै नुकसान होंदा। जी, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ केवल कृष्ण ऐ जी। केवल जी, कुत्थूं दे तुस रौह्ने आह्ले? ते थुआढ़ा बड़ा बड़ा स्वागत ऐ गुलिस्तान न्यूज़ डोगरी दे इस चैनल उप्पर। ते थुआढ़ी इत्थै केह् केह् परेशानी ऐ, तुस क्योंकि किसानी कन्नै जुड़े दे ओ? दिक्खो जी, में गंगू चक्क दा रौह्ने आह्ला। इ'यां ते अस पुख्तानी जिमींदारी इत्थै करा दे हे। पुश्तैनी। हां, पुश्तैनी जिमींदारी करा दे हे। पर उस बेल्लै साढ़ा इन्ना नुकसान नेईं होंदा। ते कन्नै पाकिस्तान दा जेह्ड़ा साढ़ा फायरिंग होंदी ही ना, ओह्दी बजह कन्नै साढ़े इद्धर जेह्ड़े जंगली जानवर हे, ओह् नेईं रेह्दे। जदूं दा इ'नें बार्डर आह्ली जेह्ड़ी अपनी खेती कराना बी शुरू करी दित्ती, उद्धरों बी जानवर जेह्ड़े नस्से। उद्धर ते चलो बीएसएफ नसाई ओड़दी होग, लेकिन साढ़े एरिये बिच मेरे ख्याल ऐ 10-12 ग्रांऽ न जेह्ड़े, इत्थै इन्ना आतंक मचाए दा इ'नें गूंदे ते सूरें ते नीलसारें। तुस हद्द पुच्छो ते इत्थै दिक्खा दे बी ओ, तुस अपनी कनक दिक्खा दे ओ, भी इत्थै केह् हाल कीते दा इ'नें। दिक्खा ने के पैरे लग्गे दे न और जेह्ड़ी कनक ऐ, ओह् चप्पा चप्पा गै उप्परा खाई ओड़ी दी ने। हां जी, हां जी। ओह्दे कन्नै कन्नै में एह् चाह्न्नां, में इसी वाइल्ड लाइफ आह्लें गी इक दो बारी अप्रोच बी कीती। वाइल्ड लाइफ आह्लें? हां, वाइल्ड लाइफ आह्लें। अच्छा, आखदे उं'दे वैसे वार्डन गी कन्नै मिले तुस? नेईं, फोन पर गल्ल होई मेरी। अच्छा। आखदे, "बस इ'नेंगी चुक्की लैन्ने आं, 2-4 दिन च चुक्की लैन्ने आं", लेकिन ओह् ना अज्जकल ते फोन चुक्कना बी बंद करी ओड़ेआ। अच्छा, मतलब जानवर चुक्कने दे बजाए फोन चुक्कना गै बंद करी फोन ओड़ेआ। चुक्कना बंद करी ओड़ेआ। दर्शको, एह् अगर एह् हाल साढ़े अगर सरकारी मैह्कमे दा होग, लोकें गी इ'नें स्हूलत देने दे बजाए इं'दे फोन चुक्कना गै बंद करी ओड़नगे, ते कि'यां सरकार दी एह् जेह्ड़ी ऐ ओह् अग्गें लोकें आस्तै साफ सुथरा कम्म करग, लोकें गी केह् यकीन होग? में सरकार गी एह् चाह्न्नां, एग्रीकल्चर डिपार्टमेंट गी चाह्न्नां भई लोकें गी अगर बार्डर पर स्हूलत देआ दे, कम से कम साढ़ी बी थोह्ड़ी मती सहायता करन, ज्यादा नेईं तां थोह्ड़ी मती सहायता करन। थोह्ड़ी एह् अप्रोच करन, एह् जानवर ने चुक्की अपने ओह्दे च लेई जान, जित्थै इं'दा सैंचुरी ऐ। सैंचुरी बनाई दी, उत्थै लेई जान। हां, अस मेह्नत ते करी लैगे, हां। मेह्नत करने सानूं कोई ओह् निं ऐ, लेकिन साढ़ा जेह्ड़ा दिन रातीं दा नुकसान ऐ, इनकम ते दूनी करने आखा दे न, आहा। पर नुकसान जेह्ड़ा ना, ओह् कु'न करग? नुकसान दूना चरूना होआ दा। नुकसान चरूना होआ दा। अच्छा। एह्दे कन्नै गै में थुआढ़ा मीडिया दा जेह्ड़ा ना, गुलिस्तान दा बी thanks करना, जेह्ड़े साढ़े कोल इत्थै आए ते साढ़ा दुख समझेआ। दिक्खो, केवल जी, साढ़ा ते इक जिम्मेवारी ऐ, इक नैतिक जिम्मेवारी ऐ, क्योंकि मीडिया दा कम्म होंदा कि आम जेह्ड़ा जनमानस ऐ, जेह्ड़ा बी परेशानी च ऐ, ओह्दी जेह्ड़ी गल्ल ऐ, ओह् सरकार तक पजाने दा इक माध्यम होंदा मीडिया। ताइयें दा नांऽ मीडियम पेदा। एह् इक पुल दा कम्म करदा। लोक केईं बारी अग्गें निं औंदे बोलने, आखदे, "तुस मीडिया, तुस आपूं गै करी लैओ जी।" पर जिन्ने तक आम पब्लिक बोलग नेईं, अपनी गल्ल सानूं सनाग नेईं, ते अस सरकार तक कि'यां पजागे? एह् इक बड़ा बड्डी गल्ल ऐ। बाकी रेही इस जमीना दी गल्ल, इत्थै ना ते एह् क्योंकि बार्डर दा इलाका ऐ, केवल जी, दस्सेओ, जि'यां कंढी च झलैट झुलूटां होंदियां दित्तियां। नेईं, साढ़े इद्धर झलैटें दा कोई ओह् निं ऐ, कोई रवाज गै निं, ते ना गै झलैटां लगदियां एड्डे एड्डे खेतरें च। कोई बाड़ निं होंदी इत्थै। कोई बाड़ निं होंदी। हां। खु'ल्ले फिरदे आ ते जानवर ते मेरे ख्याल कोई 100 दे करीब ऐ जेह्ड़ा जंगली जानवर ऐ। 100 दे सैकड़े दे स्हाब नाल? सैकड़े दे स्हाब नाल। अच्छा। पैह्लें जेह्ड़ा 2-3 साल जिसलै फायरिंग होंदी ही ना, ते लगभग खत्म होई गेदे हे। अच्छा। जां पता निं नस्सी गेदे हे जां केह् गल्ल ही। फायरिंग होंदी ऐ ते दैह्शत कन्नै फिर ओह् अग्गें पिच्छें जाई बड़दे। एह् हून दूर दूर चली जंदे। 2-3 सालें ते साढ़ी कनकै दी ते तबाही करी ओड़दे न। अच्छा। जे धान लान्ने आं ते उत्थै बी तबाही करदे न। कनक मिगी इक गल्ल एह् दस्सो कि इत्थै केह्ड़े केह्ड़े पिंड न जेह्ड़े ज्यादा अफैक्टेड न बार्डर उप्पर, सैकंड लाइन दे जेह्ड़े? एह् गंगू चक्क, टांडा नेकनाम, चक्क भगवाना, चकड़ा, परोह्ती चक्क, करोल, बिद्दो, माथरेआं बी? हां, करोल, माथरेआं, खनक, सपालमा ते थल्लै लडोआल, भाटी, बबीआ। ते इद्धर ही? इद्धर मांडेआल बगैरा, जित्थों धोड़ी साढ़ी ओह् ना, जित्थों धोड़ी साढ़ी ओह्, जित्थों धोड़ी अस दिक्खने आं इ'नेंगी, भी इद्धरा धोड़ी इं'दे पैरे होंदे। हां। ते एह् उस स्हाबा नै साढ़े पिंडे दा जोड़ा करा दियां न। दिक्खो, एग्रीकल्चर आह्ले लोक जेह्ड़े न, एग्रीकल्चर दे जेह्ड़े लोक न, हां। ओह् उ'नेंगी तुसें अप्रोच कीती कदें? नेईं, इक दो बारी में अप्रोच कीती बी ऐ। उ'नें बी फोन कीता, भी मेरे ख्याल जेह्ड़े वाइल्ड लाइफ आह्ले ना, एह् कोई गैह्री नींदरा च सुत्ते दे न। नेईं, एह् कृषि विभाग आह्लें गी आखेआ कदें कदें डीसी कन्नै, जां अस, क्योंकि साढ़े जिले दे डीसी ने इत्थै, इत्थै बैक टू विलेज होंदा, ते ओह्दे च कदें गल्ल ठुआई ऐ? नेईं, बैक टू विलेज में इक बारी गल्ल बोली इ'नेंगी, हां। भी एह् सानूं गूंदे दा बड़ा नुकसान करदियां गूंदां जेह्ड़ियां, एह्दे बास्तै इं'दा कोई हल कीता जा। हां। ते उ'नेंगी ते इ'यै किश बोलना असें, उ'नें अगर रिपोर्ट उप्पर भेजनी ही, उ'नें भेजी जां नेईं भेजी। अच्छा। ते इत्थै, दर्शको, में तुहानू दस्सां कि केवल होरें अपनी पूरी गल्ल सनाई कि में एडमिनिस्ट्रेशन गी बी अप्रोच कीती। इत्थै साढ़े कन्नै होर बी हैन इत्थूं ग्रांऽ दे रौह्ने आह्ले, चलो, एह् बी किसान न इत्थै, इं'दे कन्नै बी अस थुआढ़ी गल्ल कराने आं। जी, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ जी मदन लाल। मदन जी, तुस सानूं एह् दस्सो कि किन्ना क नुकसान होंदा ते किन्ना दुख होंदा जिसलै इ'यै जेहा कम्म होए दा, क्योंकि किसान दी मेह्नत कीती दी होंदी। जदूं दी असें फसल लाई दी ऐ ना, ते उस तों 15 दिन बाद अस चले हे, डे नाइट, शामीं और सवेरै बी। 5 बजे उट्ठियै सवेरै खेतर चक्कर लान्ने आं, औंदे ही गूंदां बिच पेदियां होंदियां न। रातीं बी लाना और रातीं औन्ने तां बी बिच होंदियां। और गूंद जेह्ड़ी ऐ कोई तकरीबन 100 दे लगभग साढ़े एरिये दे बिच ऐ। एह् निं कि साढ़े कल्ले ग्रांऽ च गै, एह् 10-12 ग्रांऽ दा राउंड लांदियां न। ते मतलब ज्यादा कोला ज्यादा तादाद च गूंदां न, सूर न। नीलसर बी हैन। नीलसर ते गूंद सेम गै चीज ऐ। अच्छा, इक मर्द। हां, इक नर ऐ, इक मादा ऐ। हां। बाकी में ज्यादा कुछ नेईं आखदे होई इन्ना कुछ गै, क्योंकि केवल होरें जो कुछ दस्सेआ, ओह् सब ठीक ऐ। ते तुसें बी कदें अप्रोच कीती इ'नेंगी अपने लेवल उप्पर जिन्ना में केवल हुंदे कन्नै गै अप्रोच कीती ही। अच्छा। ते उ'नेंगी बी सनाया हा, विल्ड लाइफ आह्लें गी बी, लेकिन कोई एक्शन निं होआ। और अपने एग्रीकल्चर आह्लें गी बी सनाने अस, ते उ'नें बी उ'नेंगी आखेआ होग, लेकिन अज्ज तगर कोई इत्थै साढ़े कोल पता लैने आस्तै नेईं आया। अच्छा, एह् नेईं आया ते थुआढ़ी जेह्ड़ी, तुस केह् चांह्दे ओ भला, केह् होना चाहिदा? अस हून एह् चाह्न्ने आं कि इ'नें जंगली जानवरें गी कोई पकड़ने आस्तै बी गौरमैंट दी स्कीम ऐ कोई। है, ट्रैपिंग आह्ले। हां, कोई डिपार्टमेंट आवै कोई, ते ओह् आइयै इ'नेंगी इक दो, दो चार छे पकड़न ते लेई जान, ते ओह्दे कन्नै बी सानूं फर्क होई जंदा थोह्ड़ा जेहा जुआड़े दा फर्क। बस। इ'यै आखना चाह्न्ने। इ'यै आखना चाह्न्ने आं अस। ठीक ऐ, इ'नें बी अपनी गल्ल सनाई कि जुआड़ा जेह्ड़ा ऐ फसला दा जिसलै होंदा, क्योंकि किसान सवेरै 4-5 बजे उट्ठियै अपने खेतरें औंदा, रातीं देर रातीं तक इत्थै लग्गे रौंह्दा और अपना खून पसीना इत्थै बहाए दा होंदा। ते जिसलै फसल लैने दी बारी औंदी ते एह् जेह्ड़ियां जंगली जानवर न, एह् इं'दा नुकसान ज़्यादा करी ओड़दे, जेह्दे कारण इत्थै इं'दी फसल दा जुआड़ा होंदा। इक पास्सै सरकार आखदी कि किसानें दी इनकम गी डबल करने आस्तै बड़ियां स्कीमां चलाई दियां, बड़ा कुछ चलाया, पर इं'दा किसानें दा इ'यै आखना ऐ कि ओह् जेह्ड़ी इनकम ताइयें डबल होनी ऐ अगर सानूं पैह्लें, सारें कोला पैह्लें इ'नें जंगली जानवरें दे आतंक कोला निजात दिलाई जा। तुस दिक्खा दे हे गुलिस्तान न्यूज़ डोगरी च इस खबरा गी। में कमैंट ते लाइक जेह्ड़े न, कमैंट बाक्स दे बिच अपने कमैंट करियै किसानें दे बारे च जरूर लिखो कि केह् होना चाहिदा, क्योंकि किसान बड़ा दुखी ऐ। कंढी दे बिच बंदरें दा आतंक ऐ ते बार्डरा उप्पर इं'दा गूंदें दा आतंक ऐ। ते एह् जेह्ड़ी खबर ऐ, इस खबर दे गी दिक्खने दे बाद दिक्खना कि प्रशासन इं'दी किन्नी तौले सुध लैंदा ऐ। दिखदे र'वो गुलिस्तान न्यूज़, देओ मी।